बाद में हो बहु व्यस्त अभी फ्री जल्दी आओ सेटिंग कराओ बाद में हो बहु व्यस्त अभी फ्री आके करा ले चेक जवानिया के ई सब फ्री के मिस्त्री आगे करा ले चेक जवानिया के ई सब फ्री के मिस्त्री खोल के छौड़ी देखाब तोरा मशीन गे रखल ही जोगा के कैसन चीज हसीन गे पाटे पाट खोल के छौड़ी देखाब तोरा मशीन गे रखल ही जोगा के कैसन चीज हसीन गे जल्दी बोल मुहावा खोल इने ओने नहीं देखई हम तोरा जल्दी बोल मुहावा खोल।